नमस्कार दर्शक बंधु मु मुना आपको स्वागत जनाऊँगी आपंकर अति प्रिय चैनल ओम ओडिया न्यूज को। दर्शक बंधु चैनल टी जदि एवं जाए सब्सक्राइब करना तेज सब्सक्राइब कर दिंतु और पाखरे थिबा बेल आइकन टी दबाई दिंतु। वीडियोटी को लाइक शेयर कर दिंतु। एवं आसतु नजर पकईवा संपूर्ण खबर उपरे। महिला मानकु आर्थिक सहायता प्रदान करुवा राज्य सरकार प्रमुख जनकल्याणकारी सुभद्रा योजनार प्रथम किस्ती अर्थराशि प्रथम पर्यायर 25,29,720 हिताधिकारी सेमानकर बैंक अकाउंट को प्रेरण पर द्वितीय पर्यायर योग्य हिताधिकारी एही अर्थ प्रेरण निमंते राज्य सरकार प्रस्तुति संपर्क में एक बैठक में उन्नयन कमिशनर तथा अतिरिक्त मुख्य शासन सचिव श्रीमती अनु गर्ग स्थिति समीक्षा करिसेंती। एही परिप्रेक्षी द्वितीय पर्यायर जेते अधिक संख्यक संभव हिताधिकारी अक्टोबर 9 तारिख रे प्रथम किस्ती अर्थराशि प्रेरण कराजिवो। सेथिपाई प्रक्रिया जारी रही। अद्याविधि सुभद्रा रे प्राय 98 लाख आवेदनकारी पंजीकरण करिसेंती। आवश्यक व्यवस्था पाई अक्टोबर 6 तारिख सुधा प्रस्तुति सारिबाकू संपृक्त समस्तंकु परामर्श दिया जाइछि। परवर्ती खबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र गस्तरे जिबे। एठारू प्रधानमंत्री देशर कृषक मानक पई पीएम किसान योजनार 18तम किस्ती देशर प्राय मोट 9.5 कोटी चाषी अकाउंट को रिलीज करिवे। या व्यतीत कृषक मानक एक बड़ उपहार देवाक जाई पीएम मोदी एठारे गोरु और स्वदेशी सेक्स सटेड सीमेंट टेक्नोलोजी पई विकसित इंटीग्रेटेड जेनोमिक चिप लॉन्च करिवे। या व्यतीत पीएम मोदी कृषक मानकु सौर शक्ति पार्क मध्य हस्तांतर करिवे। प्रधानमंत्री मोदी पहरा देवी जाई सकाळ 11टारे जगदम्बा माता मंदिर दर्शन करिवे। या व्यतीत से वासिम्र संत सेवालाल महाराज एवं संत रामराव महाराज को समाधि परिदर्शन करिवे एवं सेमानंकु श्रद्धांजलि अर्पण करिवे। परवर्ती खबर प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना अधीन रे केंद्र सरकार कृषक मानकु वार्षिक 6,000 टंका प्रदान करुछंती। किंतु वर्तमान झारखंड चाषी एक खुशी खबर अच्छी। वास्तव में केंद्र कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान कहिसेंती जे जदि भारतीय जनता पार्टी झारखंड रे क्षमता को आसे तेबे चाषी को एकर पिछा 5,000 टंका पर्यंत आर्थिक सहायता प्रदान कराजिवो। एही राशि पीएम किसान सम्मान निधि योजनार 6,000 टंका सहित आसिबो। यार अर्थ होउची जदि बीजेपी क्षमता को आसे तेबे कृषक माने वर्ष को मोट 11,000 टंका पाइबे। परवर्ती खबर उत्तर बंगोपसागर रे और तार पार्श्ववर्ती अंचल रे लघुचाप सृष्टि होईची। हेले एहार प्रभाव अधिक रहिबो नाही। काँ भाँ स्थान रे वर्षा रहिबो। आगामी 7 दिन जाए राज्य रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा काँ भाँ स्थान रे रहिबो। आसंता 24 घंटा मुख्यतः पाग सुखिला सह काँ भाँ स्थान रे वर्षा रहिबो। मालकानगिरी कोरापुट रायगड़ा गजपति भद्रक बालेश्वर और मयूरभंज जिले में वर्षा हेबार संभावना रही। 7 दिन जाए वर्षार विशेष प्रभाव नथिबा बेले 10 तारिख पर वर्षा बढ़िबार संभावना रहिथिबा पूर्वानुमान करिछि पाणीपाग विभाग। परवर्ती खबर भुवनेश्वर बिजू पट्टनायक अंतर्जातीय विमान बंदर रे नुआ टर्मिनाल निर्माण हेबो। पुराना टर्मिनाल पाखरे 2 वर्ष मध्य 80 लाख क्षमता विशिष्ट नुआ टर्मिनाल निर्माण हेबो। खूब शीघ्र रनवे केट टू लाइट 1 मास भितर शेष कराजिवो। वर्तमान भुवनेश्वर विमान बंदररू वार्षिक 40 ରୁ 50 लाख यात्री यातायात करुवा बेले नुआ टर्मिनाल पर यह 80 लाख को वृद्धि करने को लक्ष्य रखा जाइछि। भुवनेश्वर विमान बंदर रे समीक्षा पर केंद्र बेसामरिक विमान चलाचल मंत्री के राममोहन नायडू यह कहिसेंती। परवर्ती खबर आत्महत्या उद्यम कले महाराष्ट्र उपबाचस्पति नरहरि जिरवाल। उपबाचस्पति सह 3 जन विधायक एवं जड़े बीजेपी सांसद आत्महत्या उद्यम करिसेंती। मंत्रालय भावे परिचित महाराष्ट्र सचिवालयर 3 महल उपरू डेई सेमाने आत्महत्या उद्यम करथिले। तेबे तले पड़ी नाहांती पूर्वरु टंगा जाइथिबा जालरे पड़िले सेमाने। परवर्ती खबर पाकिस्तान जिबे विदेश मंत्री एस जयशंकर।
ସାଂଘାଇ ସହଯୋଗ ସଂଗଠନ SCO ବୈଠକରେ ଭାଗ ନେବା ଲାଗି ପାକିସ୍ତାନ ଯିବେ ଜୟଶଙ୍କର। ଆସନ୍ତା 15 ଓ 16 ତାରିଖରେ ପାକିସ୍ତାନର ରାଜଧାନୀ ଇସଲାମାବାଦରେ ହେବ SCO ରାଷ୍ଟ୍ର ମୁଖ୍ୟଙ୍କ ବୈଠକ। ଜୟଶଙ୍କରଙ୍କ ଗସ୍ତ ନେଇ ଆଜି ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ବୈଦେଶିକ ବ୍ୟାପାର ମନ୍ତ୍ରାଳୟର ମୁଖପାତ୍ର ରଣଧୀର ଜୟସ୍ୱାଲ। 10 ବର୍ଷ ପରେ କୌଣସି ଭାରତୀୟ ବିଦେଶ ମନ୍ତ୍ରୀ ପାକିସ୍ତାନ ଯାଉଛନ୍ତି। ପୂର୍ବରୁ 2015ରେ ତତ୍କାଳୀନ ବିଦେଶ ମନ୍ତ୍ରୀ ସୁଷମା ସ୍ୱରାଜ ଆଫଗାନିସ୍ତାନ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆୟୋଜିତ ବୈଠକରେ ଭାଗ ନେବା ଲାଗି ପାକିସ୍ତାନ ଯାଇଥିଲେ। SCO ରାଷ୍ଟ୍ରମୁଖ୍ୟ ବୈଠକରେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବେ ଯୋଗ ଦେବା ଲାଗି ପାକିସ୍ତାନ ଭାରତର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମହାନଦୀରେ ଅଘଟଣ। ଜଗତପୁର ବାଲିସାହି ନିକଟରେ ଭାସିଗଲେ 2 ଛାତ୍ର। 2 ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣଙ୍କର ମୃତଦେହ ଉଦ୍ଧାର ହୋଇଥିବା ସମୟରେ ଅନ୍ୟ ଜଣେ ନିଖୋଜ ଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଉଭୟେ ରାଜକିଶୋର ବିଦ୍ୟାପୀଠରେ 8ମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ୁଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଲାଞ୍ଚ ନେଇ ଧରାପଡ଼ିଲେ ବେଲପଡ଼ା ବ୍ଲକ କନିଷ୍ଠ ଯନ୍ତ୍ରୀ। ମନରେଗା କାର୍ଯ୍ୟ ବିଲ୍ କରାଇଦେବା କହି ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଲାଞ୍ଚ ହିସାବରେ 14,000 ଟଙ୍କା ମାଗିଥିଲେ କନିଷ୍ଠ ଯନ୍ତ୍ରୀ ହରେକୃଷ୍ଣ ସାହୁ। କିଛି ଦିନ ପୂର୍ବରୁ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ 7,000 ଟଙ୍କା ଦେଇଥିଲେ ମଧ୍ୟ କାମ କରାଇ ଦେଇନଥିଲେ। ହରେକୃଷ୍ଣ କହିଥିଲେ ଯେ ପୂରା ଟଙ୍କା ଦେବା ପରେ ଯାଇ କାମ କରିବେ। ଏନେଇ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଭିଜିଲାନ୍ସ ଅଧିକାରୀଙ୍କ ଦୃଷ୍ଟି ଆକର୍ଷଣ କରିଥିଲେ। ପୂର୍ବ ଯୋଜନା ଅନୁଯାୟୀ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ବେଲପଡ଼ା ବ୍ଲକ କନିଷ୍ଠ ଯନ୍ତ୍ରୀ ହରେକୃଷ୍ଣ ସାହୁଙ୍କୁ ବାକି 7,000 ଟଙ୍କା ଦେଉଥିବା ସମୟରେ ଭିଜିଲାନ୍ସ ଟିମ୍ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ମାଡ଼ି ବସିଥିଲା। ଏହାପରେ ହରେକୃଷ୍ଣଙ୍କ ମୋଟ 3ଟି ଠିକଣାରେ ଭିଜିଲାନ୍ସ ଟିମ୍ ପକ୍ଷରୁ ଚଢ଼ାଉ କରାଯାଇଛି। ଆୟ ବହିର୍ଭୂତ ସମ୍ପତ୍ତି ଠୁଳ କରିବା ସନ୍ଦେହ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଛତିଶଗଡ଼ ଦନ୍ତେୱାଡ଼ାରେ ସୁରକ୍ଷାକର୍ମୀଙ୍କ ବଡ଼ ଅପରେସନରେ ସଫଳତା ମିଳିଛି। ଯବାନଙ୍କ ଗୁଳିରେ 36 ମାଓବାଦୀ ନିପାତ ହୋଇଛନ୍ତି। ଦନ୍ତେୱାଡ଼ା ଓ ନାରାୟଣପୁର ଜିଲ୍ଲା ସୀମାରେ ହୋଇଛି ଏହି ଏନ୍କାଉଣ୍ଟର। ନକ୍ସଲଙ୍କ ପକ୍ଷରୁ ପ୍ରତି ଆକ୍ରମଣ କରାଯାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷାକର୍ମୀ ସୁରକ୍ଷିତ ଅଛନ୍ତି। ସମସ୍ତ ସୁରକ୍ଷାକର୍ମୀ ସୁରକ୍ଷିତ ଥିବା ଦନ୍ତେୱାଡ଼ା SP ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ ମିଳିବ 4 ଡିସମିଲ୍ ମାଗଣା ଜମି। ଏନେଇ ଆଜି କହିଛନ୍ତି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ। ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ 4 ଡିସମିଲ୍ ଜମି ଦେବା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପ୍ରାଥମିକତା ଅଟେ। ଏଥିପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ସର୍ଭେ କାମ ଚାଲିଥିବା ବେଳେ ତାହା ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ପହଞ୍ଚିଲାଣି ବୋଲି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ କହିଛନ୍ତି। ମନ୍ତ୍ରୀ ଆହୁରି କହିଛନ୍ତି ଯେ ସରକାରଙ୍କ ଲକ୍ଷ୍ୟ ଗରିବ ଲୋକ କିଭଳି ଜମି ପାଇବେ। ଗୋଟିଏ ପଟେ ହଜାର ହଜାର ଏକର ଜମି ସମ୍ପନ୍ନ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ରହିଛି, ଅନ୍ୟପଟେ ଗରିବ ଲୋକ 4 ଡିସମିଲ୍ ଘର ପାଇଁ ଜାଗା ପାଉନାହିଁ। ରାଜ୍ୟରେ ବର୍ତ୍ତମାନ ଜବରଦଖଲ ଉଚ୍ଛେଦ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହେଲାଣି। ଯେଉଁ ଲୋକ ସାଧାରଣ ଜମି ସହ ଜଙ୍ଗଲ ଜମିକୁ ମଧ୍ୟ ଜବରଦଖଲ କରିଛି ସେମାନଙ୍କ ବିରୋଧରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବ। ସେମାନଙ୍କ ନିକଟରୁ ଜବରଦଖଲ ମୁକ୍ତ ହେବ ସେହି ଜମିକୁ ଆଣି ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ ଦିଆଯିବ ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ଅପରପକ୍ଷରେ ଯେଉଁ ଯେଉଁ ଜାଗା ଗରିବ ଲୋକଙ୍କ ଦଖଲରେ ଅଛି ଏବଂ ତାହା ଯଦି ଆପତ୍ତିଜନକ ହୋଇନଥିବ ସେହି ଜାଗାରେ ହିଁ ଉକ୍ତ ଲୋକଙ୍କୁ ସରକାର 4 ଡିସମିଲ୍ ଜମି ପ୍ରଦାନ କରିବେ ବୋଲି କହିଛନ୍ତି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଏହିଭଳି ନୂଆ ନୂଆ ଖବର ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ।